का करत हस भाई तेहा? का बताओं भाई, दरद ला मोर भुलावत हों, चाय में पार्ले जी बोर के मैं खावत हों। ओ तो नइ पटिस बेइज्जती गतर मोर से, अब ओखर बहिनी ला पटाए के प्लान मैं बनावत हों। माँ कसम, का अलकरहा शायरी बोलथस भाई तेहा, सुन के मोर फट जथे भाई। का हा बे? कलेजा हा भाई, कलेजा हा। ले त एक ठन अउ सुन अलकरहाच वाले। मोर आँखी में ओखरे चेहरा आथे, मोर नाक में ओखरे खुशबू ममहाथे। ओहा तीर में आथे त बुखार चढ़ जथे मोला, अउ मोर बाबू ह डॉक्टर कर पैरासिटामॉल मांग के लाथे। माँ कसम, बस कर भाई, बस कर, मोला तोर सन प्यार हो जही यार। भाग साले गतर के। मोला छोड़ भाई, ओ देख बबा आवत हे। अरे यार, ये डोकरा फिर मोल बिकट चाबही भाई। कइसे धूप में बइठे हो रे तुमन हा? पेड़ ला तुमन काट रहो डोकरा गतर के, तब धूप में नहीं बइठबो, त कामे बइठबो हमन हा? अबे साले बेइज्जता गतर के, मेंहा खेत बनाए हों त ते चाउर ला खाथस। मोर कमाए फटफटी में तेहा घूमे बर जाथस। दू चार पेड़ ला काटे हों, वो भी तुहरे बर, अउ तेहा मोर पर हुड़ला कस नरियाथस। ए माँ कसम भाई, अब चालू होइस रे डोकरा के पंगा हा। ए मोर सन पंगा ले डोकरा, अब सुन। ओतेक असन जंगल ला बबा ते कइसे निपटा देस, अउ खुद अदौरी बरी खा के हमला फोकहा ला खवा देस। तोर समय में पानी गिरे, हमर में पड़े अकाल गा। हरियर के ते मजा ले लेस, अउ भांठा ला हमन ला किथस संभाल गा। तुहर समय में कोयल कूके, मयूर के पिहू आवाज गा। चिरई चुरगुन दिन भर कूदे, सुआ करे सुंदर बात गा। हमर समय में देख ना बबा, काखरो नइ आवाज हे। कुकुर मन भगे दिन भर, बस ओखरे आवाज सुनात हे। अब तो आगे पिज्जा बर्गर, ओमे कहाँ स्वाद गा। तुहर इमली संग नून के अलग रिहिस बात गा। इसने सब बात ला बता के हमला ते ललचाएस, अउ खुद अदौरी बरी खाएस अउ हमला फोकहा ला खवाएस। अरे माँ कसम भाई, एक घाव चूमे ल दे दे, ते का अलकरहाच केहेस यार। बे साले बेइज्जता गतर के, अब बबा के पारी हरे। अबे बेइज्जता गतर के, पहिली के हमर सियान ल देख कइसे कठवा जइसे कठोर हे। पहिली के हमन सियान ल देख जइसे कठवा जइसे कठोर हे। अभी के लइका मन तुमन साले पोल पर ले निपोर हे। बबा, ते तो बिल्कुल ठाड़ बेइज्जती कर देस गा। आहा, एकदम चुनमुना गे बबा। बबा, तहू सुन, काबर हमन पोल पोल ले हो गेन। जंगल घूम घूम बबा, तेहा चार तेंदू ला निपटाएस। जंगल घूम घूम बबा, तेहा चार तेंदू ला निपटाएस। अउ हमन ला देहस दवा दारू वाले सेब केरा ला तेहा खवाएस। असली माल ला खुद निपटा के हमला नकली ला ते धराएस गा। अउ खुद अदौरी बरी खा के तेहा हमला फोकहा ल खवाएस गा। माँ कसम भाई, मोर आँखी म आंसू आ गे यार। बबा एकदम सही बात करिस, मोर प्यार हे गा। बे साले गतर के। अबे बेइज्जता गतर के। बबा अउ जानू, अब तुमन चुपचाप रहो दोनों झन। अब महू किहूँ, सुनो मोर बात ला। जमीन ला बढ़ा देस ते बबा, जंगल ला नइ बचाएस गा। खुद ठंडा हवा खा के तेहा गर्मी में हमला चर्राएस गा। काश यही सब बात ला समझ के तेहा जंगल ला बचातेस, अउ खुद घलो अदौरी बरी खातेस, अउ हमला घलो ते खवातेस। माँ कसम भाई, एक नंबर बोलेस ते, कहाँ सीखेस यार? बस तोर प्यार के असर हे जानू। भाग बे साले निपोर गतर के हो, तुमन कइसे कइसे गोठियाथो, हम जावत हन।